वॾा मुंहिंजो अठाना शक शेरल ऐं मुराद तरफ़ वञे थो। इहे ई थी सघनि था सोट। मूंखे नथो लॻे त को सिकू हिते माउ पीउ खे छॾाइण ईंदो। सिकूअ त छोरी खे वठी वञी अकबर खान वटि पनाह वरिती आहे, छो त इहा ॻाल्हि मूंखे चाकर खान ॿुधाई आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि सच आहे त इहो सिकू पंहिंजे ख़ानदान खे वठी वञी उते ई पनाह वठंदो। बाक़ी जेकॾहिं रुंडे खे बरगलाए इहा शरारत शेरू वारनि कई आहे त इहो तीनूं कॾहिं बि पनाह लाइ अकबर खान वारनि वटि कोन वेंदो। सोट हक़ीक़त खे ॼाणण लाइ रेस अकबर खान सां मिलणो पवंदो। छा रेस अकबर खान असांखे हक़ीक़त ॿुधाईंदो? वारस कूड़ उहो माण्हू हणंदो आहे जेको अॻियनि खां डिगल हुजे या उन्हनि खां कमज़ोर हुजे। न ई त अकबर खान असां खां डिगल आहे न असां खां कमज़ोर आहे, पोइ उहो असां सां कूड़ छो हणंदो? जेका बि हक़ीक़त हूंदी उहा उहो असांजे साम्हूं रखंदो। बाक़ी शेरल ऐं मुराद वारनि जे ख़िलाफ़ सख़्तु क़दम खणण खां पहिरियां असांखे हिकिड़ो चकर अकबर खान सां मिलणो पवंदो। सोट तव्हांजो अंदाज़ो छा थो चए? सोट तव्हांखे त हिन ते अठाना शक आहे, पर मूंखे पूरो सोरहाना जो सोरहाना पक्का त इहो कमु शेरल वारनि जो ई आहे, छो त हिननि खां सवाइ इहो को ॿियो कमु करे ई नथो सघे। तॾहिं त चवंदो हा त कारे पाणी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं बि मिठा न आहिनि थींदा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।